हणे हेडो मगज़ नहण तू कच्छ में कुरान खणी एडा कूड़ा कसम न खण ओ मुनकिर मदनीअ जा हणे हेडो मगज़ नहण ओ मुनकिर मदनीअ जा हाणे हेडो मगज़ नहण तू कच्छ में कुरान खणी तू कच्छ में कुरान खणी अरे कच्छ में कुरान खणी एडा कूड़ा कसम न खण तावीलू करे ऊंधियूं खणी माण्हू मुंझाया अथई कुरान पिटिया पुजंदी कुरान पिटिया पुजंदी को पवंदी मथे ते पहण तू कच्छ में कुरान खणी एडा कूड़ा कसम न खण ओ मुनकिर मदनीअ जा हाणे हेडो मगज़ न मीलाद मल्हाइण खां मखलूक के रोकी थो वॾा गाल में वकड़ विझी कांडेरो बणाई वण वॾा गाल में वकड़ विझी कांडेरो बणाई वण ओ मुनकिर मदनीअ जा तू पाण रुलियो आई पर राज रुलाई थो बिस्तर के रखे सिर ते तो किटली करो ना खण ओ बिस्तर के रखे कंध ते तो किटली करो ना खण ओ मुनकिर मदनीअ जा यारी का यको रोकी खणी कांग हलाल कयई यारी का यको रोकी खणी कांग हलाल कयई तो ईद जी तोखे आ वॾी अंदर लगी उण तुण ओ मखलूक के मुशरिक चई तुंहिंजी ठोड़ ठरी पई मखलूक के मुशरिक चई तुंहिंजी ठोड़ ठरी पई चवी गैर खां की न घुरो पर पिनण में तू हण खड़ो चवी गैर खां की न घुरो पर पिनण में तू हण खण तू कच्छ में कुरान खणी तू कच्छ में कुरान खणी तू कच्छ में कुरान खणी एडा कूड़ा कसम न खण हाणे हेडो मगज़ नहण नबियनि ऐं वलियनि खे मुर्दो थो सॾी मोगा बकवास इहा बंदि कर इएं मिटीअ जा ढेर चवण ए मुनकिर मदनीअ जा हाणे हेॾो मगज़ नहण कुरान पढ़ी थो पर ना हेठि निड़ीअ खां यकरऊन कुरान वला यजावज़ु तराक़ीहिम साईं फरमाइनि था अहिड़ो वक़्तु ईंदो मुंहिंजी उम्मत खे गुमराह करण वारा अहिड़ा माण्हू हूंदा जेके कुरान पढ़ंदा पर कुरान जे निड़ी खां हेठि न लंघंदो साहबनि चयो या रसूल अल्लाह मासी माहुम महबूब जूं
निशानियूं ॿुधायो उन्हनि जूं अलामतूं कहिड़ियूं हूंदियूं सरकार फरमा सीमाहु मुतहलीक उन्हनि जी निशानी हूंदी त टिकण कूड़ियल हूंदनि क़ुरान पढ़ी थो पर ना हेठि निड़ीअ खां लई थी तो बहताइब तूं मञो कर मुल्ला जो चवण ओ मुनकिर मदनीअ जा हाणे हेॾो मग़ज़ न हण तूं कच्छ में क़ुरान खणी तूं कच्छ